अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद करियां पियो सभु दोस्त ठीक हूंदो ऐं ख़ैरियत सां हूंदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे में छा कमाल खान जी शादी मीरा सां थींदी या न, या रबन उन खे फरार करे वेंदो अॻ में, या कमाल खान ऐं खैरू खे सॉरी ओठो ऐं खैरू खे सज़ा मिलंदी या न, इहो टोटल इन वीडियो में तव्हांखे ॿुधाइण वारा आहियूं। उन खां पहिरियां गुज़ारिश आहे त जेकॾहिं सब्सक्राइब न कयो अथव त असांजे चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन खे क्लिक करे नोटिफिकेशन ऑल कंदा जीअं अचण वारी हर वीडियो सभ खां पहिरियों तव्हांखे पहुची सघे। वधीक तव्हांजो टाइम न पिया वठूं, वीडियो खे कयूं था स्टार्ट। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो रहां त खैरू ऐं ओठे खे सख़्त मां सख़्त सज़ा ॾिनी वेंदी। जल्द खां जल्द तव्हां नवां नवां किस्त में बि ॾिसंदा। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मीरा खे ज़ार ॾियण लाइ शानी बेगम घुराईंदी आहे ज़ार। छा कमाल खान सां शादी थी सघंदी उनजी या न, या रबन उन खे पहिरियां फरार करे वेंदो हवेली मां? मतिलबु तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त 100 मां 100% रब कमाल खान सां त उनजी शादी न थींदी। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां छाजे करे त उते रहंदी त मीरा खे ख़तरो आहे ज़ार ॾियण जो, ऐं जेकॾहिं फरार थी वई त रबन सां शादी उनजी थी वेंदी ऐं उहे पाण में मिली वेंदा। उन्हनि ॿिन्हिनि जो केतिरो प्यारु हो तव्हां दोस्तनि खे वधीक ख़बर हूंदी। सो दोस्तो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त छा ही ड्रामो 100 किस्त ताईं हलायो वञे या तव्हांजे मुताबिक़ हिन ड्रामे खे 200 किस्त ताईं कयो वञे या अञा बि मथे? कमेंट में पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हीअ हुयो अॼु जो वीडियो। जेकॾहिं पसंदि आयो त लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं शेयर कंदा ऐं सब्सक्राइब करे घंटी जे बटन खे क्लिक करे नोटिफिकेशन ऑल कंदा अचण वारी हर वीडियो ॾिसण जे लाइ।